जी प्रणाम। हम ही संजीत संजीत बख्तरिया और अपने सब देख रहे हुए खबर मगी खबर सब भाषा पर। सड़क में गड्ढा कि गड्ढा में सड़क, ये कहना मुश्किल है। हाल है नेशनल हाईवे 82 जो गया राजगीर बजरगंज होते जोड़े है नेशनल हाईवे 82 के, जहां लोग आफत में जान डाल के यात्रा करे है। सड़क पर बड़ा बड़ा गड्ढा, कमर कमर भर गड्ढा है। उतना सड़क चौड़ा है उतने गड्ढा चौड़ा है। बजरगंज बाजार के लोग कई बार एकरा लगी प्रदर्शन कैलन, लेकिन हालत जस के तस बनल है। लोग परेशान हत और प्रशासन और शासन के नींद न टूट रहा है। न राजनीतिक दल न कोई प्रशासनिक अधिकारी ध्यान दे रहे हैं, जबकि राजगीर से जोड़े वाला मतलब बुद्ध और जैन सर्किट के रास्ता है, फिर भी न जाने काहे लोग नींद से सुतल हैं। लोग गुहार लगा लगा के थक गए हैं और हालत जस के तस बनल है। देखो खबर मघी के साथ नितिन के ये पूरा रिपोर्ट। नमस्कार, हम नितिन खबर मघी से। अभी हम खड़ा ही हो वजीरगंज के मुख्य बाजार में। यही रोड है जो कनेक्ट करा है गया से राजगीर, हिसुआ, नवादा। और ये जो हाईवे है इसे नेशनल हाईवे में काउंट हुआ है, लेकिन देखा कि हाईवे के असर देखा कि कितना गड्ढा है। 9 फीट दोनों फीट के 6 गो गड्ढा है रास्ता में। और ये गड्ढा आज के ना है, ये गड्ढा जब हम छोटा आदमी है, जब नवादा जा आदमी तब से लगातार गड्ढा है। कई गो सरकार अले और गेले, कई गो मुख्यमंत्री अली और गेलती, लेकिन ई गड्ढा जैसन के तैसने है। आवा यहाँ पर के कुछ लोकल पब्लिक से बात कर रहे हैं कि क्या परेशानी होवा है उनका, उन लोग के। बोलिए। जी, नमस्कार सर जी, आप यहीं के रहने वाले हैं? जरा बताइए, हमनी खबर मघी से ही एक बारे में बताइए, बताइए कि क्या परेशानी होवा है। इतना परेशानी पब्लिक को आने जाने मुश्किल है। और यहाँ का गाड़ी रोड फंसता है, गाड़ी कितना पता नहीं। न्यूज पर पूरी दिखा दो। एकरा से कभी कोई एक्सीडेंट वगैरह भी हुआ है? होता है, बराबर होता है। बराबर होते रहता है, गाड़ी बराबर उलटता है, बराबर कभी टेम्पू उलटता है। अपने के ठेला चलाओ अभी। हाँ। अपन भाषा में बोला ना, मगही में बोला, अपन भाषा है, गर्व से बोला ना। ये बोलिए, इस जगह तो बराबर गाड़ी उलटता है। अच्छा, तो तोरा का दिक्कत होगा ठेला वाला खींचे में? तो बड़ा इस दिक्कत समय होगा। बड़ी परेशानी है इसमें, गड्ढा में चल जाता तो निकलता है ना। और रिम उम भी टूटता है। रिम भी टूटता है। अच्छा, इससे जाम उम भी लगता है हमेशा। तो जाम लगेगा ना, गड्ढा में फंस जाता है गाड़ी, फंस जाता है। जाम का प्रूफ मेरे पास है। स्टैंड यहाँ पर भी है, यहीं पर स्टैंड है। हाँ, आगे जाके स्टैंड है। आई जगह गाड़ी फंस जाता है तो पूरा जाम हो जाता है वहाँ। यहाँ होम जाम हो जाता है। हाँ। अरे पब्लिक को चलने के लिए नहीं बनता। अरे इसके उद्देश्य में आपको 15 जुलाई और 17 जुलाई को पूरे बजरगंज बाजार बंदी किया गया, लेकिन वो भी समस्या आज तक निदान नहीं हुआ। दूसरे बार फिर तीसरे बार 14 सितंबर को बंदी का ऐलान किया गया। आनन फानन में ये आपका सीओ केवल एक लॉलीपॉप का काम किया, वो काम किया कि नाले को केवल सफाई करवा के काम को फिर वहीं ब्रेक कर गया। 3 दिन पहले अगले बृहस्पतिवार को भी मैंने डीएम को प्रतिवेदन दिया, आवेदन दिया कि सर बजरगंज बाजार की समस्या सबसे ज़्यादा ग्रस्त हो चुकी है। इस समस्या का अगर समाधान नहीं निकालेगा तो आने वाला दिन में एक ऐसा समस्या होगी जिसमें किसी का मौत होगा, कोई कोई बाजार का व्यक्ति मरेगा, कोई माँ बहन मरेगा। एक चीज पूछना चाहबै अपने से, कि हमर उम्र हो गलो 32 साल और ई रोड पर हम बाइक तब से ई रोड ऐसने के ऐसने है और हम हमेशा गुजरा ही होने से। कभी कभी देखा ही फलना चीज के लिए रोड जाम होती के लिए एकरा लगी 2 बार रोड जाम हुई। हाँ, तो 15 15 और 17 जुलाई को तो सीओ साहब खाली नकली होने करो, नाली नहीं कराया। एक टीका निकल लो बने के। नहीं, अभी तक आज से 4 दिन पहले यानी अगले बृहस्पतिवार को मैंने एक एप्लीकेशन डीएम के पास में दिया, उस वो भी मेरे पास प्रतिवेदन भी मेरे पास है, लेकिन आज तक भी उस पर कोई अमल नहीं किया गया। नल्ली सीओ नहीं बनवाया, मुखिया साहब करवाया। सीओ कहाँ गया? सीओ तो वो भी किया, मुखिया कराया। अच्छा, यहाँ के जो विधायक हैं, विधायक हथिन, एमपी हथिन, उन लोग कुछ ना कुछ नहीं, कुछ नहीं, उस पर कोई ध्यान देने वाला नहीं पैदा हुआ। हाँ, कोई पैदा ही नहीं लिया कि मतलब इस पर ध्यान देना चाहिए। अब तो विधायक हथिन कांग्रेस का जदयू का सांसद है, दोनों में आज तक किसी का कोई मतलब नहीं है। केवल आना है, चेहरा दिखा के चल जाना है, सीधे आना और सीधे जाना ही है। यही रोड से जाते तो ओखनी के दिक्कत ना होगा। नहीं, उनको तो बस एसी में जाना और एसी से ही रूम में निकल जाना है डायरेक्ट। धुआं अगर उड़ता है तो बाजार की जनता मरे, मरे चाहे बचे, कोई टेंशन नहीं। इससे तो आप लोग का कौन सा रोजगार भी होती हावी होगा, प्रभावित हो गया, हो चुका, पूरे बाजार प्रभावित हो चुका है, पूरा बाजार जम ना तब जाम 100% प्रभावित हो चुका है। उसके लिए कोई अभी नहीं है, ना सरकार की है ना प्रशासनिक कोई सुविधा है। यही रोड वाला कनेक्ट करा है राजगीर भी। हाँ, कनेक्ट कर रही है, तो कनेक्ट की बात कर रहे हैं हम, उससे नहीं बात कर रहे हैं, लोग बाजार की समस्या से बात कर रहे हैं कि आज तक उसका काम नहीं किया 3 बरस में। यही रोडवा में शायद बने थे विश्व के सबसे ऊंचा भगवान, विश्व के ऊंचा नहीं बना लेकिन बन रही है, विश्व का ऊंचे है जैसे अभी तक बने थे विश्व का सबसे ऊंचा, विश्व के पहले, विश्व के पहले। तैयो एकरा में इतना बड़ा बड़ा लोग यही रोड पर ध्यान। हाँ, अभी फिलहाल जाइए रहे हैं। प्रशासनिक तंत्र का ध्यान है ना राजनीतिक तंत्र का ध्यान है, बस मान ली पूरे कि अपना पेट भर जाना चाहिए, अपना काम निकल जाए, जनता हवा में जाए। अच्छा, आप बताइए क्या आप लोग तोहनी साहब में प्रॉब्लम हो जाए, समस्या का है? समस्या लोग देख ही रहे हैं सब ना, अपने ही बताते ना, हम तो अली आज चल जी 5 मिनट में। हाँ, तो जो बोल रहे हैं सब सही तो बोल रहे हैं, जो बोल रहे हैं तो सब सही बोल रहे हैं। प्रशासनिक तंत्र और राजनीतिक तंत्र से भी बात करना चाहते हैं, इसकी समस्या के अगर समाधान नहीं निकलेगा।